ओखर गुपचुप चाट भेल ला खा ली। लेकिन बाप के औलाद उसने समझ जाओ, लेकिन बाप के बेटा ए, लेकिन पानी नहीं पिए, हरे पानी। लोग कतको साथ। जय जोहार, नमस्कार सब्बो संगवारी अउ मोर मितान मन ला। तो संगवारी हो, आज बात करबो ये पृथ्वी ग्रह के सर्वश्रेष्ठ 4,00,084 जीव में से श्रेष्ठ जीव हे, वो हे मनुष्य। का नया बात हे? हम लोग तो जानते छन, हम तो खुदे बुद्धिमान हन। तो संगवारी हो, आवो लेके चलथन एक छोटी सी घटना, जेन आप मन के बीच में होथे, है ना? आप मन चाट, गुपचुप, गुपचुप चाउमीन, दुनियादारी, मोमोज सोमोज तो खाए हो। जी हाँ संगवारी हो, ओमे कतना सफाई के ध्यान रखथे, आप मन ला पता हे, बताए के जरूरत नहीं हे, है ना? कतना साफ सफाई रखथे एक गुपचुप वाले, चाट वाले ह। एक ठो फरिया म पूरा दिन भर, अउ एक पानी म, एक ठो पानी रखे रहिथे बाटा, डब्बा, ओमा दिन भर वही धो धो के, धो धो के पानी चेंज होबे नहीं करते। इतना आप मन तो पता है कितना साफ सफाई रहिथे, है कि नहीं? लेकिन कई हमर बुद्धिमान भाई हे मनुष्य, जेन मन चाट गुपचुप खाए ला जाथे, खाए ला तो जाही, खाही चाट गुपचुप वही प्लेट म, धोवाए रहिथे, नहीं धोवाए रही, जेन भी अपन खा लिही, है ना? लेकिन एक बात आप मन गौर करे हो, चाट गुपचुप खाही, खाए के बाद ओखर जी लगे रहिथे, एक ठा सूखा दे देते, अब सूखा दे दी त एक ठा अउ दे देती त थोड़कन आत्मा ला तृप्त मिल जाती। लेकिन का करबे, वो मजबूर रहिथे, नहीं देवय। तो संगवारी हो, मुद्दा म आथंव, ये चाट गुपचुप ला तो खा ली, लेकिन कई समझदार व्यक्ति रहिथे, अउ मैं देखे भी हूँ, अउ आपो मन के बीच में होए हो है, तो बताओ कमेंट करके। लेकिन समझदार एक चाट चाट के ओखर गुपचुप चाट भेल ला खा ली, लेकिन बाप के औलाद इसने समझ जाओ, लेकिन बाप के बेटा ए, लेकिन ओखर पानी नहीं पिए, भरे पानी। लोग कतको साफ रही, पानी नहीं पिए, काबर नहीं पिए? अब भाई, चाट गुपचुप ह तो घर में मिले नहीं, पानी फ्री कोनो में मिल जाथे, चाट गुपचुप कोनो खवा दे के भी तो आत्मा वो बेचारा के नींद नहीं पड़े। तो चाट गुपचुप आदमी खा ली, लेकिन पानी नहीं पिए। एक तो कोई समझदार ज्यादा व्यक्ति, जेन ज्यादा समझदार रहिथे, तेन मन बाटल अपन रखे रहिथे, वो बाटल के पानी पिए। अउ जेन मन नहीं धरे रहे, तेन मन ना कोनो में जाके पी लिही, लेकिन ओखर पानी ला नहीं पिए संगवारी हो। अतका समझदार रहिथे हमर मनुष्य भाई मन, काबर कि ओखर पानी ला पीहे त ओखर पानी ह खराब रहिथे, मतलब कुछ भी हो सकथे, तबीयत खराब हो सकथे, है कि नहीं? तो ये स्वास्थ्य ला ध्यान में रखते हुए हमर मनुष्य इतना दिमाग रहिथे बेचारा मन में, जेन ह अपन ये सब तक के ध्यान रखथे, ओखर पानी ल नहीं पिए। ये मैं देखे हंव संगवारी हो, ये कोई काल्पनिक कहानी नो है, ये मोर आंखों देखा हाल है, आप मन के बीच होए हो। ऐसे ही चित्र विचित्र घटना हमन मनुष्य के लेके आबो संगवारी हो, नहीं जुड़े हो तो आप मन चैनल में दबा दे हवा, है ना? आप मन ला ऐसे ही ज्ञान हमन मतलब पेलत रहिबो, ठलहा रहिहो तो आप मन जरूर आनंद लेहो। तब तक के लिए जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो, हमर बोली भाषा ला बगराते रहो। जय जोहार, राम राम।